थुके आः युवापिन्त ला, मेन चाहिँ युवापिन्त ला चाहिँ थ्व चाहिँ झीगु भाः बही संरक्षण याये माल का। भाःया स्ट्रक्चर संरक्षण, अन जुयाच्वंगु धार्मिक क्रियाकलाप स्यंके मज्यू। छाय् धाःसा वज्रयान महायानया तःधंगु हे दर्शन ज्ञान थुके दुने दु। हला, आः थाय् थासय् चाहिँ थौंकन्हय् चाहिँ विहार सुधार समिति दु। आः विहार सुधार समितिं बहालय् चाहिँ छुं दिगि स्यन धाःसा, देगः स्यन धाःसा चाहिँ ल्ह्वन्यु अय् यानाच्वंगु दु। अले पुजा आजाय् नं त्यव बियाच्वंगु दु। हला, इमिसं चाहिँ मयाःगु मखु। आः थौंकन्हय् चाहिँ टाइम मगात, अमै पुजा यायेत, दशमी पुजा यायेत, समय ज्वरय् यायेमाः, भ्वय् नकेमाः, व थाकेमाः, परिवारपिन्सं थाकुयाः आः जूपिं हे मन्त। अथे जुयाः कारणं यानाः चाहिँ थन हे व्यवस्था मिले यानाबी, खालि चाहिँ पुजा जक याःसा गाक्क धकाः चाहिँ अथे यानाः चाहिँ व यानाच्वंगु ला चाहिँ व जुइ हे जुल। आः युवा वर्गपिन्सं चाहिँ थ्व मयाकं छाय् धाःसा मयाकसें मगाःगु चाहिँ थ्व खः। छाय् बुद्धया चाहिँ वज्रयानया महायानया चाहिँ ज्ञान दर्शनया खानि हे थ्व का। हला, उकिं आः युवा वर्ग चाहिँ विहार सुधारय् च्वनाच्वंपिं हे जुइमा संघ मस्तपिन्सं छगू दक्वसिबय् पहिला चाहिँ थुके छु ज्ञान कायेमाल धाःसा भाः बही गुगु नं दु खः, तसकं महत्त्वपूर्ण खः धकाः थ्व थुइके माल का। मथुल ला चाहिँ छु जुइ धाःसा मेगु किसिमं जक संरक्षण यायेमाःगु खः, थ्व खः, जिमिसं चाहिँ आः जिमित चाहिँ त्वःलं नियुक्त यात धकाः चाहिँ जुयाच्वनी। व भाः बहीया चाहिँ स्ट्रक्चरं नसें हे, हला, स्ट्रक्चरं नसें हे ज्ञान थुइका, भाः बही चाहिँ निर्माण जूसां नसें हे ज्ञान दु का। जिं न्हाचः नं धया नं जग तइबलय् हे 81 वटा कोष्ठ दय्केमाः थ्व। अथें ध्वरु लाः धाःथाय् अशुद्ध भूमि मज्यू, भूत प्रेतं दुःख ब्यू मज्यू, अय् भूमि धकाः चाहिँ छाने यानाः हानं चाहिँ अन चाहिँ जुइबलय् नं विधिवत रूपं होम यानाः जग तक्कपतिं, चिबाद्यः तक्कपतिं, क्वावा तक्कपतिं प्रतिष्ठा यानाः अथे यानाः दय्कातःगु। अले हानं चाहिँ अय् बांलाक चाहिँ तसकं विधि मिले जुइक दय्कातःगु। छगू छगू कार्यप्रति हे चाहिँ हानं छगू छगू अर्थ दु। द्यःयात चाहिँ स्नान याकूसां चाहिँ छगू अर्थ, न्हाय्कं क्यंसां छगू, अभिषेक काःसां छगू अर्थ, पञ्चोपचार पुजा याःसां अर्थ छ, दानबलय् ब्वनाच्वंगु स्तोत्रय् नं अर्थ दु, बुद्धं त्रिलोकनाथं नं अर्थ दु। आचार्यपिन्सं चाहिँ ज्ञान काये फयेमा धकाः चाहिँ थ्व यानाः चाहिँ तःगु। अले हानं चाहिँ अन चाहिँ महिना महिना चाहिँ जुइ अनेक चाहिँ गुथि पर्व मखुला छु छु ज्या जुइ उके नं महत्त्व दु। आजपिनि आभ्यन्तरय् चाहिँ जूपति आचार्याभिषेक स्थविर फुक्कय् महत्त्व दु खः धकाः पहिला चाय्के माल का। अले व चाय्कल ला स्वतः हे सरल चाहिँ डेभलप अथें जुइ का। थ्व याये माःगु खः, तसकं तःधंगु ज्ञान खः धकाः चाहिँ थुइकाः स्वतः हे स्फुरण जुयाः मनंनिसें जुइ का। उकिं ल्याय्म्हतय्त अग्रसर यानाः चाहिँ वयागु जूसा भाः बहीया स्ट्रक्चरं नसेंया अनया विविध क्रियाकलाप व अले आचार्याभिषेक, चूडाकर्म, प्रव्रज्या व्रत, दीक्षाभिषेक, स्थविरारोहण, पञ्चाभिषेक, चक्रेश्वर लुनातःगु थ्व थुथु कारणया शिक्षा चाहिँ दुने इनाबियो अय् छगू कार्यक्रम दय्के माल, स्वतः हे चाहिँ थ्व डेभलप जुइ। ला, अथे यानाः चाहिँ वइ, थ्व चाहिँ झीयो ज्ञानया भण्डार। अले व ज्ञानया भण्डार चाहिँ झीयो चाहिँ थ्व दुने गुलि नं चाहिँ झीसं ज्ञान अब्जर्भ यानागु लिपा जन्मय् थ्व ल्यू ल्यू वइयो। अथे यानाः लिपा चाहिँ झी जन्म काःवनीबलय् आः भतिचा चाहिँ यदि कर्म संस्कारय् मगात धाल ला चाहिँ हानं चाहिँ व छगू नं सिक्क हे होश याये माःगु थ्व। मगात ला जीवजन्तु जुयाः जन्म जूवनी। जीवजन्तुपिन्सं ला व याये फइ मखु। अथे जुयाः चाहिँ मेगु जन्मय् नं थथे भगवान बुद्धया हे पवित्र चाहिँ छुं चाहिँ थाय्‌लिसे सम्बन्धित थासय् जि जन्म काये दयेमा, अंग परिपूर्ण जुइमा, बुद्ध धर्म अभ्यास याये फयेफयेमा धकाः मतिइ तयाः अय् थाय् जन्म काःवनेमा। अले थःम्हं न्हापाया यानातयागु व चाहिँ ज्ञान ल्यू ल्यू वइ धायेगु मचा जुयाच्वंतले वइ मखुनि। मचाय् ला मचाया बाल्यकालय् खनेदइ। बिस्तारं वइके लक्षण 6 दँ, 7 दँ, 8 दँ दया वइले स्वतः वइ। झीके आः वयाच्वंगु नं न्हापाया जन्मं वःगु। आः न्हापाया जन्मय् गन जन्म जुल व झीसं ला झीगु ज्ञानं सीके मफुत। न्हापाया जन्मय् नं थथे भगवान बुद्धया अभ्यास याःगु थाय् थासय् व लात जुइ, उकिं चाहिँ झीके वःगु। उकिं लिपा थ्यंकं चाहिँ थ्व ल्यू ल्यू वइगु चाहिँ धकाः चाहिँ चाय्‌काः थुइकाः अय् भाः बही संरक्षण यायेत अय् फुक्कय् चाहिँ झीसं ज्ञान थुइका वनेमाःगु दु। आः थुइका वनेगु प्रयासय् थौंकन्हय् ला निथाय् सुथाय् यात। अनेक चाहिँ एकेडेमी, कलेज कलेजय् चाहिँ अय् स्यनेकने ला याना हल। उकिं ल्याय्म्हतय्‌सं नं चाहिँ अय् शिक्षा थःम्हं गुलि टाइम बूफु चाहिँ सीका वनाः अभ्यास यात धाःसा सिक्क हे बांलाः।